दिल दीवाना पागल मेरा हो गया। इतनी जल्दी थक गई? इब तो आगले किले और दिखाऊंगा। आदत गेरनी चाहिए। थम क्यां तै आगे खेत में? इन्हें घुमाण खातर ले आया हूँ, बाकी तने गाड्डे कोनी। मेरे हाथ कै चोट लाग रही थी ना, तो बैद नाट गया, बोला जोर का काम ना करिए, ना दोबारा दिक्कत हो जाएगी। तू उड़ै गिरवा दे, पाछै गाड मैं ल्यूँगा। इस छोटे खातर तै भी लागेगा, मैं भी लागूं। पत्थर के भाई हैं? बेरा सै फेर, इतने भारी भी कोनी, पत्थर के तो हैं। मैं नहीं कह रहा। ए बाबा। नैना, हास्या नहीं करै। इनमें बोझ हो है, सही कह था यो। एक के बस की बात कोनी। लाग तो। ओ कुंडू, बाहर निकल। बैठे ना, पीसे लिए तावळा। इतना टाइम कोनी मेरे धोरै। भाई साहब, आपनै आच्छी ढाळ बेरा है मेरी गुंजाइश का। दो एक महीने का टाइम दे दो, इतने फसल हो जा है, फिर से मैं पहला आपके दूंगा। यो ए काम सै के मन्नै चक्कर काटे जाऊंगा? विशाल भाई, मानूं हूँ घणा टाइम हो गया, पर आपकी पाई पाई चुकाऊंगा मैं, सारे रुपये दूंगा, टेंशन मत ना। आग लगा तेरी मजबूरी कै, आज पीसे लेके जांगा। भाई साहब, फिलहाल तो पैसे कोन्या मेरे धोरै। मैं हमनै भी बेरा सै कोनी तेरे पै। एक काम कर, ले इस पै साइन कर दे। तेरे पै 3 महीने टाइम सै, नहीं पाछै हम देखां हैं। पर यो तो कोरा कागज है, इस पे क्यां के साइन? अरे तो पाछै लिख ल्यांगे। थम बढ़िया, बाद में क्यों रखे लिखोगे? तो पीसे दुआ दे, इतना आकड़ै क्यों सै? कर रहा साइन, पकड़। नू ना देखै। इसके हाथ कांपै हैं, इसके छोरा के साइन और करवा ले। काल नै यो मर गया तो काम पक्का हो जाएगा। कर दे बेटा। बाबू, तेरे ढाळ पागल कोनी मैं, कोनी करूँ साइन। प्यार की भाषा थारे घर क्यां समझ में कोनी आंदी कुंडू। इन्नै दाऊं समझा दे अक भेड़ की लात गोड्डा तै तळै तळै होया करै। मेरे चाल जाएंगे जी, मैं कर दूं। तू कर दे। तू तो इसते ही बुढ़ा है, तेरा 1 मिनट का भरोसा कोनी। तेरे छोरे की और करवा दे। राही मनवा दुख की चिंता क्यों सताती है, दुख तो अपना साथी आखिरी 3 महीने हैं तेरे, सोच लिए फिर। सुख तो है छाँव ढलती, आती है जाती है, दुख तो अपना साथी है, ये दुख तो अपना साथी है, हाँ दुख तो अपना साथी है। अक्षय, तने यो के करया? के कर दिया मन्नै? तेरे बाबू की बेइज्जती करवा दी। बेइज्जती करवाण जोगा है? कर्जा ले रहा अगले पे। साइन कोनी कर सका था तू? मैं क्यों करूं साइन? उनने भी तो करे हैं। वो तो पागल सै, इब तन्नै बेरा है, सारी प्रॉपर्टी नाम करवा लेंगे उसकी। अपना दिमाग कम चलाया कर, तेरे तै बड्डे बैठे हैं बे। ए माँ, मैं कहण तो लाग रहा तेरे तै साफ साफ है, बाद में मैं के करूँ? अरे हांडूं अर नंग। अच्छा, तू एक अकेला हो रे, सारे फैसले तू ही ले ले। मेरा दिमाग खराब ना करे माँ, मैं खुद इस घर में रह के राजी कोनी। टेस्ट दे राख्या है, एक बार नौकरी लाग जाऊं, आड़े तै लिकड़ जाऊं मैं। बहुत बढ़िया सोच है बेटा तेरी। जिस टाइम में परिवार नै तेरा साथ चाहिए, तू छोड़ के भाग लेगा इन्नै। तो तम के चाहो थे, साइन कर देंदा? बजरंग ने भी करे हैं। अरे पागल है, कहण तो लाग रहा, आगे पीछे की सोचता कोनी। समझदार है तेरे तै, तन्नै अपना दिखे है और किमे ना दिखता। जा माँ। जा माँ। राम नै जमा ए बिरान माटी कर दी, सारे गेहूं सुआ दिए। राम राम नै कोनी, तन्नै म्हारी बिरान माटी कर राखी है। मन्नै क्यां तै कर दी? और के, तन्नै बीच में दादा पाकणा जरूरी था? जब उसके छोरे नै साइन नहीं करे, तो मेरे बेटे नै कर्जवान करके छोड़ेगा के? फिर के बात होगी, मेरा भाई सै अर मैं उसका बड्डा भाई, उस पर मुसीबत आओगी ना, मैं ओटूंगा। उननै इसा के कर दिया तेरे खातर? नैना का रिश्ता घसड़ दे अपणे छोरे का करवा लिया। बड्डा तो मेरा बेटा था, जै इसी अपणे सै रहण दी ना इनकै, तो छोरी का रिश्ता मेरा बजरंग का करवावां रे। ओ बावळा बोझड़ा, तन्नै कोनी बेरा। अरे नैना कितनी पढ़ रही सै अर बजरंग अनपढ़ सै, मेल तो कोनी मिल्या। फिर अक्षय कौन सा कलरक लाग रहा है? अरे जोड़ी तो मिलै है। जोड़ी तो थम मिलाओ सो, वो कोन्या मिलांदे। सुणगी? अर हमेशा वो छोरा नै नीचा दिखावैगा, अर वो तेरी शराफत का फायदा ठावैं सै। समझ जाई बीबी। क्यों भाई भाई मन पाड़न लाग रही है? रिश्ता होणा होगा, आप हो जाएगा। पहले ही दिमाग खराब हो रहा है, क्या हालत होगी गेहूं की? मन तो उसनै पाड़ रखे हैं, झोटा सा नै, वो कोनी होण देवै किमे भी। ओ ले आगे नै। रट्टा। हाँ? हाँ, ठा लिए तो गुंजन कै जा आ भाई। के काम आ गया? जाके नैना के ब्याह की बात कर आ भाई। के तावळ लाग रही तेरे? भाई, तावळ तो सच्ची लाग रही सै। ब्याह करणा ही करणा, नहीं फिर हम होवांगे, सिर पै तै यो बोझ उतर जाएगा। 2 महीने पहले तो गुंजन के ब्याह में लेवड़े लोन की किस्त पूरी हुई है। ईब तू नैना का करवा दे, पहले इस घर की मरम्मत करवावांगे, लिपाई पुताई करवा दे। हाँ, रिश्तेदार आवैंगे, भूंडा कोनी लागै। भाई, रिश्ते टूट जीर बार कोनी लाग्या करें, अर घणे लंबे नहीं रखने चाहिए। घणा समझदार ना बणै भाई, रुक जा थोड़े दिन। भाई, समझदारी आली के बात सै? बेबे, गुंजन का फोन आया था मेरे आगे, our new कहवै थी भाई, ये अक्षय के रुपये भर रखे हैं, जै तड़के यो नौकरी लाग गया ना, तन्नै बेरा हो किसे का आदमी है, पलट दीर बार कोनी लागेगी। संदीप ठीक कह है, आजकल किसे पे भरोसा ना करना चाहिए, अर कर कुरा दो ब्याह जल्दी ए। इस ढूंढ के तो लिपाई पुताई फेर होती रहेगी, थम जाके बात कर आओ। भाई, मेरी तो कोनी हिम्मत, तू ए जा आ, ये बड़ी बड़ी बात तू कर लेगा आराम तै, मेरे तै कोनी करी जा। भाई, मैं तो जाऊंगा, मन्नै तो सोच है, तन्नै क्यां की सोच ए कोनी। माँ बाप होंदे, मैं क्यां नै भड़क ल्यूं रे। आप भी गैल चले जाओ, थोड़ी ठाड हो जाएगी। अरे कोन्या जाणा मन्नै, मन्नै आवै शर्म, ब्याह सै। कुकर दाब दे दे अगले बे। अर तो जा कर आ महाराज तू। पर दाब की कौन सी बात हुई जब रिश्ता ही करा के? जात को फिर न्यू का बुझता कोनी क्या मैं? अरे तो चल ले ने, कर ले तेरे पे जो बड्डा में तू है आज के बाद तो। इसका तो न्यू मुंह बन जा है। हाँ गुंजन है। हाँ भाई। तन्नै तो घेर घेर दिखै है, घर नै कौन है कोनी, कौन आ रहा कौन नहीं, बाहर देख के आया हूँ मैं तो। भाई, घर का भी काम करणा जरूरी है। तू न्यू बता, तेरी मौसी नै चाय प्या दी तेरे तै? ए, चाय प्या दी थी, जब ये मौसी नै कही थी, जा आ भाई घेर में, our new कर बेबे, वो ब्याह आली तारीख कढवा दे, यो काम पक्का होणा चाहिए आज। ठीक सै भाई, तू चिंता ना कर, मैं मौसी तै बात कर लूंगी तेरी तै। ठीक सै? ठीक सै। आ गया संदीप। कई बार होगी मौसा आया नै तो, तम कित जा रहे थे, दिखे कोनी। खेत कै जा रहा था बेटा, तेरी मौसी बतावै थी, अक संदीप आ रहा है। माँ, मेरा भाई है अक्षय के ब्याह खातर, रिश्ता होए घणे दिन हो गए, तो गाजी तै ब्याह कर ल्यो। हाँ बेटा, कर ल्यो नै, म्हारै कोई दिक्कत कोनी। तन्नै आच्छी ढाळ बेरा है, ये ब्याह शादी के फैसले हनुमान लेगा, मैं ना ल्यूं। अर ऊँ भी ब्याह ना कर सकते हम, कर्जा नहीं तारणा इब्बे। जा के भाई नै भेज दे जाके। बेटा, करण नै कर दे ब्याह, पर इब्बे थोड़ी दिक्कत चल रही सै। मौसा, ये दिक्कत तो चलती रहूंगी, कुआं किम्मे आट लागेगी, कुआं किम्मे। के कह था भाई? कर ले संदीप तै बात भाई, अक्षय के ब्याह की कह सै, अर मैं नाटूं हूँ। क्यों नाटै है संदीप? कर लेंगे ब्याह। न्यू क्यूकर कर लेगा? 3 महीने का टाइम दे रखा है रुपया आले नै, परथे करेगा अक उसका कर्जा तारेगा? वो भी किते न किते जुगाड़ करांगे। फेर मौसी, हम न्यू कोनी कहंदे, घणा बड्डा ब्याह रच द्यो, के चुंदड़ी चुंदड़ी में ले आओ थाम। बेटा, कहण की बात सै, चुंदड़ी उढ़ा के ल्याओ नै, जब भी रपिये लागै सै। अरे टूम ठेकरी भी बणवाणी सै, बगड़ मोहल्ला का जिमाए जुठाई भी होवेगी। म्हारा भाईचारा भी है, वो भी जिमाणा जुठाणा सै। अर ऊं भी अक्षय इब नौकरी ना लाग्या है, नौकरी लाग जाएगा जब कर देंगे। मौसा, या जिद्दी है मेरी, नौकरी लागण तै पहले ब्याह करूंगा मैं। जब संदीप कहण लाग रहा, किम्मे दिक्कत कोनी, सारे काम ठीक हो जाएंगे। हद कर दी आदमी तन्नै तो। हाँ, म्हारा ब्योंत देखां हाँ, तू बन्नो ल्याणे की सोचै है। मौसी, गाम आळां नै के जवाब देवां, घर कुणबा आळां नै के जवाब देवां? 1 साल होण नै हो रह्या रिश्ता होए। फेर के बात होगी? कितै ना जांदा यो छोरा, तेरी भाण नै ल्याओगा ब्याह के। बस, चुप हो जा। संदीप, ब्याह की तैयारी करो भाई। हम तो तैयारी कर रखी है मौसा, जो पहली बात हुई थी, उन्ने बातां पर रहियो, पांच आदमी लेके कद्दे आ जाओ। ठीक सै, बोल बतला ल्यां हाँ, फेर फोन कर देंगे थारे धोरै। अर आगे पढ़ाओ तो थारी मर्जी, ना पढ़ाओ तो थारी मर्जी, कोई धक्का कोनी चालै। आ जाओ भाई। के है भाई, तन्नै आच्छी ढाळा बेरा अपणे ब्योंत का, क्यां तै आ भर ली खामखा? ओ फूफा फेर छड़दम तारैगा अक? तारी जागा। उदन सुणा था ना। इनकी भी तो मजबूरी है। ठीक सै, बड्डे सिर है ना तू इस घर का, करे जा किमे करै वो। ये गेहूं अपने हैं, थोड़े ही दिन में लामणी आ जाएंगे, फिर तू कटवा तो देगी। मैं लामणी ना करूं। तो क्या करेगी तू? हैं? ना, मैं बस थमनै देखण आ जाया करूंगी जब थम लामणी करण आओगे। कोई ना, तू देखण आ जाइए, काट तो मैं अपणा आप दूंगा। ठीक है। है ना? के बात है? बस मेरे पै और ना हांड्या जाता, भतेरे देख लिए मन्नै खेत, तू ये देख ले इब। तो मैं एकला के देख लूंगा, तेरे गेल मन लागे मेरा तो। ना, हांड ले तू, बैठूं मैं तो थोड़ी देर। आड़ै कड़ै बैठेगी, किमे ल्या दूं बैठणे खातर? खेतां में के ल्याओगा? कट्टे कुट्टे घणे पड़े हुए हैं। बस न्यूए बैठ जाऊंगी, किमे ना बिगड़ता मेरा। अच्छा, मेरा तो बिगड़ा है। वो तो गए भाई, ये गेहूं सीधे, ना तो देख कती आडे पड़े थे, सुहागी फेर दी थी राम नै तो। यो किला भी हलवा था, ज्यां तै खड़े हैं। ना, ठीक लग गया। न्यू कर माँ। हाँ। अक्षय पै ठुआ लिए तू। और ट्यूबवेल चालै है, मैं संभाल ल्यूं एक बार। ट्यूबवेल चालै है? हाँ। मैं भी चालूंगी। क्या करेगी? नहाऊंगी। अरे मैं कहूँ था रे, मेरे गेल चाल, जब तो नाटगी। ना, तेरे गेल मजा ना आता, तू बोरिंग बात करे है। बजरंग गेल मजे आवे हैं, हंसी मजाक की बात करे सारी, बोर तो ना होती मैं कम से कम। चल। आजा बेटा, तू भरोटी ठुआ ल्या मन्नै। या हांड्या होगी इतने, इसका चा पूरा हो जाएगा। मेरी कुछ तै लागे थी, जो गया भुलाया ना। सुनो। हाँ। आपने पढ़ाई क्यों छोड़ दी थी? पढ़ाई में मेरा कदे मन ही कोनी लाग्या। है, झूठ बोलण लाग रहे। क्यों? मन्नै नू सुणी थी के आपनै मास्टर पीट दिया था। कौन बको है? बकोता तो कोई कोनी, घरक्यां नै बताई है। क्यों पीटूंगा भाई मास्टर नै, बता, कोई बात हुई अभी? क्योंकि अक्षय की अर किसे की लड़ाई होगी थी अर मास्टर नै उसे छोरे की मेर ले ली। ज्यां तै थमनै मास्टर की लड़ाई करी थी अर जब मास्टर नै स्कूल में तै काढ दिए। या कहाणी कौन सुणावै था तन्नै, नू बता पहली। चाची सुणांदी होगी? बताई तो चाची नै थी, पर या सच है। तू सीधी चाल ना, क्यों लटक रही है? चाल्या ना जाता, असक ना रह रही, थक गई बहुत जोर तै। फेर नू मिलै है किमे सहारा? मिलै है, चाल्या तो जावै कम तै कम। देखिए आ खड़ी बाइक, बेशरम साइकिल ला भाज आया अर मन्नै पैदल आणा पड़ा इतनी दूर तै। आजा। ओ ले सीधी, एक कस्सी लग गई सिर में। आजा। अक्षय! अक्षय! नैना, के बात होगी बेटी, क्यां तै छो मार री है? मौसी की यो रहा। तन्ने शर्म ना आई एक बार भी? एकला इस लड्डे ने ठा के आ गया। एकला कित आया हूँ मैं, ताई आई मेरे गेल। अरे माँ ने तो आदत है, वा तो फिर भी पाए आज यार। इसका देखी बेचारी कितना पसीना आ रहा। ओहो। तंग होगी घाम में चाल के आ। किमे घणी मेर आओ है, माँ तो पैदल आ जा, इसने बाइक पे ल्याऊं। तो इसने तो मेर आवेगी, जब तू सोचे ए ना गा तो। के सोचूं तेरे बारे में? बोर हो मेरे गेले तू। मजे आवे इसके गेले, लिया मजे और। बाइक थी चलानी आंदी नहीं इसने। जो दिखाण की चीज थी वो तो दिखाई कोन, ट्यूबवेल कहण ना ले गया। ताजमहल दिखा के लाया के? एक मिनट रुके नैना, कड़े बोला भाई तू? जड़े तू चाल रहा है। फालतू नहीं रही, ठीक से ना? अच्छा, फालतू मैं बोलूँ हूँ। और के? ओए बजरंग, क्यों लड़े है? बाबू देखिए, वो किसी किसी बात करने लग रहा है। औरां का हिस्सा खागा, भूखा मरया करे। अक्षय, बहुत बोलने लग रहा है, शर्म कर ले थोड़ी बहुत। गलती में तू है, यो नहीं। माँ, बेशरम आदमी आगे कोई शर्म ना होया करती, यो बेशरम है। तेरा बड्डा भाई है, नू ना बोले इसने। काम तो बड्डा है कोनी, तो एक काम कर, दुकान पर जाके नींबू लिया, अर पुदीना पाड़ ले, नींबू पानी बना दे, बेचारी के गर्मी चढ़ रही है। घणी बकवास ना करया करते हैं। अच्छा, बकवास भी मैं करूँ हूँ। दूसरे देखभाल करे तो तेरा सुहान ना होवे, खुद तेरे पे करी ना जाती। हांडे इसके गेल न्यू बिरान होंदी। कम बोल थोड़ा, बोलण की ये तमीज कोन्या। ए बेटी, यो मजाक करे है। इसने समझा लो, इसका घणा ऊपर ने मुंह हो रहा है, बेरा नी के का के बोले है यो। के कर दिया इसने इब? खामखा सिर हो रही छोरे के। ब्याह होया कोनी है, इब तो पहले नैना के साथ लड़ी जा है, नू घर बसा लेगा? लड़न तो भी गया, मेरे गेल लग गई ओड़ा, और फिर बजरंग के गेल हो ली। फिर के बात होगी भाई? वो के मैं उसका लगता कोन्या? के लगे उसका? तेरा भाई सा वो। या ए बात तो कहूँ बाबू, मेरा भाई सै, वो भी बड्डा। के लग गया उसका? जेठ। इस दिमाग ना थोड़ा ठीक रखा कर। बचपन तै कितना ध्यान रखे बजरंग तेरा, कितना प्यार करे है। मन तो ना दिखा आज तक है, करा है प्यार वो। बेटा, ये जेठ जाठ के नाते ब्याह पाछे ने ब्याह करे, ये तेरा ब्याह ना होया है। वो होण भी कोन दे, असली लगा ली उसने। कौन बाड़ा तेरे दिमाग में ये बात रे? दिखता कोनी मने, आंधा थोड़ी हूँ। कई बार आख्या देखी भी गलत हो जा रे बेटा। ठीक से बाबा, क्या लेते हैं? तो के दिमाग मारी से? यो अपना कानी ना देखता, हैं? उसने नुए छोड़ी है खेत में, बेचारी वो नुए आई पैदल पैदल, कोई मतलब से? या तो मैं समझाऊं सूं। या ये बात तो इस बेहुदा के समझ में ना आती, यो बजरंग ने गलत समझे है। कोई बात को ना, बालक बुद्धि है, समझ जाएगा, पर नू गैल ना पड़या करते। तो इसकी तरिया भी ना चाल्या करे कि घर का नाश ही हो जा। बस, डट जा, काम कर ले। डट रही सूं मैं तो। ना जाती बेबे मैं। 4-5 दिन और राख के ना, इसने घरा छोड़या, घर के ब्याह की तैयारी करेंगे। तू पागल हो रही के? इब इसकी पढ़ाई बाकी रह रही है, एग्जाम आओगे इब। पढ़ाई ने फूकन है, ब्याह जरूरी है अक पढ़ाई? बेबे, एक बात कहूँ, मेरे मन में है। बोल। मेरा अक्षय पसंद कोनी। क्यों? के कमी अक्षय में? बढ़िया पढ़या लिख्या है, सरकारी नौकरी लागण आला है। अर इसा छोरा तो ना किते टोया कोनी पावे। बेरा कोनी बेबे, मैं सोचू भी हूँ कि अक्षय सही छोरा है, पर मेरा मन कोनी मानता। तन्ने ना कोई बात थी तो हमने पहले बता देंदी, नाट जांदे हम। इब तू नू बता, गाम में पतासे भी बट लिए, गाम में क्या इज्जत रह जाएगी? जीजा, ब्याह एक बै होवे है और सोच समझ के करना चाहिए, ना तो पूरी जिंदगी खराब हो सके है। अपनी बुद्धि पे पत्थर गेर रखे तने। तेरे भाई ने भूंडा करवाओगी, उसकी नीची हो जाएगी गर्दन। जब घर के आगे कह गया वो ब्याह करना है, तो मानती क्यों ना तू? और देख, तना चिराला बेरा है, अपना माँ बाप भी कोन्या, तो समझा कर। मैं तो सबकी समझू बेबे, पर मन्ने कोई समझणिया कोनी। ब्याह तो नैना होकर होगा, और यो मेरा आखिरी फैसला है। इब कोनी राखणिया, काले छोड़ा इसने घरा। रब्बा मेरे इश्क किसी को ऐसे ना तड़पाए। एक छोरा एक छोरी, एक छोरा एक छोरी। आराम ते। मनो माँ आ गई। ना, मौसी तो बाहर जा रही है। एक बात करनी थी मन्ने। बोल। बोलूं? मैं तन्ने किसी लागू हूँ? ठीक सै, सही है, काली भी कोनी। मेरा नेचर भी अच्छा है ना? हाँ। तो मैं तन्ने पसंद करूँ हूँ, मेरे गेल ब्याह कर ले ने, जब इतनी अच्छी लागू हूँ तो। शर्म आवै तन्ने? इसमें के शर्म आनी थी? मैं तो तन्ने बालक समझूं था। अर अक्षय गेल तेरा रिश्ता हो रहा, छोटा भाई मेरा वो। रिश्ता बेशक हो रहा हो मेरा, पर मैं ना करती उसने पसंद। और आज तक मैं खुश ना हुई इस रिश्ते के बारे में सुन के। नैना, इन बातां का कोई फायदा कोनी। और मैं तन्ने आराम तै समझाऊं हूँ। क्यों फायदा कोनी? मैं बता दूंगी सब तै कि मैं तन्ने पसंद करूं और ब्याह करूंगी तो सिर्फ तेरे गेल ए करूंगी। तू अपनी थोड़ी चालेंगी, घर के करया करें ब्याह। तो घर के तो मैं बात कर लूंगी, जे तेरे तै नहीं कही जाती तो। तू खड़ी हो ले और आज पाछे मेरी बात सुन, इस बात का जिक्र भी ना कर दिए, ना तो नाश हो जाएगा। बजरंग, मेरी खुशी तेरे में है, ना कि उसमें। तो मेरी खुशी कोनी तेरे में है? इब तो तू कहो था मैं तन्ने पसंद करूँ हूँ और ठीक है। पसंद करूँ कर कही मन्ने, मान लो कोई हाँ सुथरी है, फिर सुथरी है तो मैं ब्याह कर लूँगा, कोई भी सुथरी होगी तो। चल खड़ी हो आड़े तै। पर क्या था? चुप हो जा बस। उसतै तो ब्याह मैं भी ना करूँ। फिर ना करिए। मौसी। हाँ बेटा। मन्ने कुछ बात करनी है। हाँ बोल। गलत ना समझियो मन्ने, पर मैं अक्षय तै ब्याह ना करना चाहती सच में। मैं बजरंग गेल ब्याह करना चाहूँ हूँ। बजरंग गेल? हाँ मौसी, नाटियो ना। बावली हो रही सै के बेटी, उसके गेल रिश्ता हो रहा, ये ब्याह करण की कहन लाग रहे अगले, म्हारा क्यों खुंड बजवाओ आपस में? तो मौसी के बात होगी, घर की ये तो बात सै, और मैं ना करती हूँ अक्षय ने पसंद, मैं बजरंग ने पसंद करूँ मौसी। देख, मैं हाथ जोड़ू हूँ, मैं खुश ना रह पाऊँ उस गेले। हाथ ना जोड़ो बेटी, पर या बात तो तन्ने पहले कहनी थी। इब तेरा भाई न्यू भी कह गया कि ब्याह करांगे, हैं? अर इब तू बजरंग गेले ब्याह करण की कहवै, मैं अगले ने के कहूंगी बेबे? मन्ने कोनी बेरा मौसी, पर जिंदगी तो मेरी है ना, और मन्ने हक है कि मैं अपने हर फैसले ले सकूं। मैं बस बजरंग गेल सात फेरे लेना चाहूँ मौसी, वो भी नाट गया मेरे तै, तू मना ले। कर तो दिए पंगे बेटी तन्ने ये, पर कोई बात ना, करूँगी देखा बात, मान जाएगा तो। अर उन्हें बेरा लागेगा ना, तो दो लाठी ऊपर कूदेंगे, न्यू कह देंगे, थमने जाण कै कही है छोरी तै। ना मौसी, मेरी खुद की मर्जी है या, और मैं अपनी मर्जी तै आई हूँ। जब बजरंग मेरे तै हाँ भर देता ना, तो मन्ने अब तो बताने की तो जरूरत ही ना थी। इब वो भी नाट गया, जब मैं आप धोरै आई हूँ। कोई बात ना। उससे बात कर लो बस एक बार। चल घरां चल तू, करूँगी बात देखा उससे। मैं तो दुविधा में गेर दी तन्ने। बाबू, दीमक की दवाई भी गेर ली, स्प्रे भी कर ली, कोई असर ही कोनी, ऊपर तो सूखदा जा है सारा। मन्ने तो न्यू लागे भाई, कीड़ा तो नहीं लाग रहा इसके? कीड़े की भी हो, दीमक आली है, असर तो कोनी करया। कीड़ा इनका कोनी लाग रहा, म्हारा लाग गया। के हो गया इबे? हो के गया? या छोरी न्यू कह मैं बजरंग तै ब्याह करूंगी, अक्षय गेला कोनी करूं, मन्ने यो पसंद सै। हाय बेटी, तू के बोलण लाग रही है? ये तेरा रिश्ता हो रहा अक्षय गेली। मौसा, जब तै मन्ने न्यू बेरा लाग रहा है ना कि अक्षय गेल मेरा रिश्ता हो रहा है, मैं बस एक ए बात कहूँ हूँ कि अक्षय मन्ने पसंद कोन्या। जब म्हारे विचार ही ना मिलते, तो के फायदा ब्याह करण का? तो बेटी, अक्षय गेली ब्याह ना करे, फिर बजरंग आली घर की घर में भाई भाइयां में क्यों रोला करवावे तू? इसमें के लड़ाई की बात होगी मौसा? मन्ने यो पसंद है, मन्ने कह दी। और घर की तो बहू। मैं नाट्या था रे, किते जिक्रा भी ना करिए। बेशक मेरा और मार ले, पर मन्ने तो अपना पति मान लिया। हे बेटी, मैं तेरा आगे हाथ जोड़ू हूँ, मान जा तू। मौसा, हाथ मैं भी जोड़ लूंगी, तुम सारे मान जाओ और मेरा बजरंग गेल ब्याह करवा दो। कोनी मानना ही ब्याह। कोई बात ना। कोई बात क्या तो कोनी माँ, बोले कोई बात ना। कुकर हो जाएगा इसका मेरे गेली? तो साली तो तेरी भी सै, अक उस्से की न्यारी है? अर बेटी, तू पढ़ी लिखी कितनी, इसका तन्नै बेरा है, जमींदार माणस है, निभ आड़ै भी कोनी। निभ जाओगी मौसा, मायने पढ़ाई ना राखती, मायने नू राखै कि मैं खुश किसके गेल हूँ। बेटा, मान जा मेरी बात, कर ले इसके गेल ब्याह, मना लेंगे तेरे चाचा नै तो हम। क्यों मना लोगे रे? जिब मन्नै इसके लिए करणा ए कोनी, मैं इसकी शिकल देख के राजी कोनी माँ। थम ब्याह की कहो हो। क्यां तै कोनी देख कर राजी, क्या भुंडी सै या? मौसी। फिर ये सुथरी हो तो। इब इसनै इसका भाई दिखै है, ज्यां तै झूठ बोलै यो। अर चाहे एक बै कहवा ले, चाहे 100 बै, मन्नै तो अपणा पति मान लिया तो मान लिया। नैना, रुक बेटी, बात सुन। गांव आले मिसाल दे हैं कि हनुमान अर कुंडू दोनों कट्ठे रहे हैं। बेटी, म्हारे परिवार नै ना पाड़ै, हाथ जोड़ूं तेरे आगे, भूल जा बजरंग नै। अक्षय गेली चाहे ना ब्याह करे तू, मैं या बात भी मान जाऊंगा। फिर घर के घर में ऐसा काम ना करे, समझा ना, म्हारी इज्जत का सवाल सै। हाथ जोड़ कहूँ लाडो, राखिए तू ख्याल, मेरी जग में न्याड़ झुकाइए ना। श्याणा, फोन ना धर दे, मेरी बात सुन ले एक बार। के हो गया तेरा? मेरे तो नैना की बात समझ में ना आ रही। अरे यार, उस तै कह दे टेंशन नहीं ले, मेरी यूपीआई ब्लॉक हो रही है, चालदी ए कर दूंगा रुपया उस धोरै। मैं रुपया की बात ना कर रही। तो? उसका फोन आया था मेरे धोरै। और वो ब्याह नै नाटै है। ब्याह नै नाटै है? हाँ। एक समस्या खत्म करां हां, दूसरी खड़ी हो ज्या है। मेरा ऐसा जी करे है, जो मैं का गोली काढ दूं, बिना ए बाहण रह लेंगे हम तो। तेरे में तो अब्बल सो रहा है संदीप, तेरी चप्पल तो ऐसी जाम तारूंगा, सांस ले लिया करे। बात तो पूछ लेने दे, नाटी क्यों है? जो उसका किमे कारण होया तो रे। तू बता। मैं के बताऊं, मेरे तै तो वा नू ए कह है, मेरै अक्षय पसंद कोनी। उसने आज ए देख्या के अक्षय, पहली कोनी देख्या था? तो या बात उसने देखनी चाहिए। कै दिन तो रिश्ते होए ना होगे, अगले महीने ब्याह है, अर इब उन्ने सीधे नू कह दी, मेरै अक्षय पसंद कोनी। नाटण का कारण तो किम्मे कारण कोनी भाई, धाई मस्ताई नाटै है। मुश्किल तै हाथ पांच जोड़े थे, जो उन्ने हाँ भरे थे। इब उन ती के कहूंगा मैं, के मुंह दिखाऊंगा? संदीप, रहणा नैना नै अर अक्षय नै सारी उम्र कट्ठा। वे राजी ना होंगे तो फिर के फायदा इस ब्याह का? मैं बात करूंगा एक बार। अरे वो पटड़ी रहना रही सुखता है, तो उसका कौन से कंडे चुभाओगे? बात वा कोन्या, अगर नैना नाटे ना तो उनके मन में के बेरा के के बात आऊंगी, अक छोरी क्यों नाटगी। मन्ने नैना तै बात कर लेने दोगे? बुढ़ड़ी नै और कोनी जीण देंगे फिर तन्ने के लिए। तू छोड़ दे मेरा पंडा। जाके बात कर लिए, ये बता दिए, चीता मारूंगा छोरी नै। फोन पे बात करे तो कुछ ना होवे, आपने जाके आणा पड़ेगा। आदमी बौना हो और उसमें एक रग फालतू नहीं हो, इसा हो ही कोनी सकता। चाहे तम कितनी बार कह ल्यो, मेरी पहली और आखिरी बात या है, मेरै अक्षय पसंद कोन्या और ना करूं मैं इसतै ब्याह। क्यों ना करे? के कारण सै? यो सारा नाश इसका करेड़ा है, लड़ लड़ के या छोरी नटा दी, अक ब्याह कोनी करूं। ए बेटी, हाथ जुड़वा ले, मान जा, ये आपस में भाई भाई कट के मरेंगे, क्यों म्हारा नाश करवाओ सै? मौसी, मन्ने कही तो थी, मैं चली जाऊंगी आड़े तै, मैं कोई इसे गेल ब्याह ना करती। कोई इसे का के मतलब है? के कहो तू? कई दिन हो गए, नैना की हरकतां तै मन्ने महसूस करया है कि या बजरंग नै पसंद कर रही है श्याणा। या बात तो मैं कद का कहण लग रहा, यो सारा नाश इसने कर रखा है। ओए, जबान संभाल के अक्षय, बजरंग तै किमे ना कहिए। क्यों ना कहूँ, इन्ने नाश कर दिया जमा ए। के नाश कर दिया भाई? और के, मेरी घेटी में गूंठा देगा यो? यो तो नाट गया था और दोनों धणी बीर हम नाट गए। अगली ना मानती तो हम के करां? अगर नाट गया था तो फिर गैल गैल क्यों घूमै है? आगै पीछै मंडरावै के मतलब सै इसका? जब हमने इसका रिश्ता इसकी गेल कर रख्या तो। तो घर में होगा तो बेबे हांडै भी गा। तो पूरे घर में इसनै या ए दिखी के, इसके पाछै हांडैगा यो। तू घणा स्याणा ना बणै। अर आपणे कसूर मेरे छोरे पै ना थोपै। तू ढंग का हुंदा नै तो ये छोरी ब्याह कर लेंदी, नाटै कोनी रे। आग जो लगा दी इसने, सारे की साजिश थी, ना इस अनपढ़ नै कोई ब्याह दे। क्यों, कमी है इसमें? एक पढ़े तो कोनी रहा, और तू पढ़ा लिखा भी अनपढ़ हो रहा। तो ताई, इसनै बेरा कोनी के इसका रिश्ता हो रहा है? तो इसने के मना कही बेटा, क्यों इसके सिर पर चढ़ो हो थम? मान जाए भी। इसकी तो अकल घासण जा रही है, उरे लिकड़ जा, जा। बस ए बोड़िया, बहुत सुण लिए मन्ने। तमने आज ती न्यूए ना बेरा पाट्या है अक बजरंग किसा है, खामखा इसके ऊपर इल्जाम टेकण लाग रहे तम। हमने अच्छी ढाला बेरा यो किसा है, जब मेरी भाण के ऊपर डोरे गेरे है यो। बस बहुत होगी है, बालक सै या, रोटी ना खाती के, अक ज्ञान कोना इसने। अरे ले मैं कहूँ सूं, मैं करवाऊंगा बजरंग का इस गैल ब्याह। क्यूकर करवा देगा? अक्षय गैल होगा इसका ब्याह, और मैं भी देखूं। और सारा नास इस छोरी का हो रहा है। उड़े खड़ी हो जा जाके ने। तेरे की ढाल कुणबा के बीच में माँ बोल्या करदी ने, होया ना सारे का नास। कति से, कति नू की नू चाल रही है। तेरा फर्ज है के बने इनके स्यामी बोलण का? या ए दादी है भाई इस घर में, और तो बालक सैं सारे दूध पीणिये, उन्हें ज्ञान है कोन्या, ज्ञान की है या भरी पड़ी सै। यो डोड बूढ़े खड़े, इनकी सुणदी है कोनी। आड़े इतनी बड़ी बड़ी बात हो ली, तन्ने मेरे तै बताण की बजाय तू खुद ए सरपंच बन रही। के खोट सै मेरा? अपना फर्ज निभाण लाग रही हूँ। जब इसकी गैला परता फूक दिया, तो के मतलब इसकी गैला बात करण का इसका? तेरा खोट यो है, मनमानी कर रही तू। ठीक सै भाई, मैं तो हमेशा ही मनमानी करती आई हूँ, तन्ने मेरी बात कोई अच्छी भी लागी है? बेबे, समझण की कोशिश कर, नैना ने जिंदगी बिताणी है। जब या ही खुश नहीं रह पाओगी, तो फिर कौन सा ब्याह, किस ब्याह का जिक्र कर रहे हो तम? जिंदगी बहुत बड़ी है। इस नल्ले गैला राजी रही के, जो कमाता ना धमाता ना, इसकी खुद की तो औकात है कोनी। क्यां तै कोनी बेबे औकात है? खेतां में माटी गेला माटी होया रह सै, फिर भी थारा गुणस्यान कोनी। बजरंग तै किमे कहण की जरूरत ना है, घर के सारे आदमियां ने बेरा है अक इस घर खातर इसने के के कर रख्या सै। इनका कोई ना समझ में आवे, मेरा छोरा चाहे अपनी देही ने बेच के इनकी जूती बनवा दो। अर जुबान संभाल के बात कर गुंजन, जिस लहजे में तू इन तै बात करण लाग रही है, ये संस्कार तो ना सीख के आई थी। मैं भूल जांगा अक मेरा भाण भी है, थोड़ा ध्यान तै। भाई, चाहे एक बै कह या 20 बै कह, अपनी भाण का इसकी गैल ब्याह ना होण दूं। यो अनपढ़ भी इस खातर रह गया। चाचा, के बात हुई थी अपनी? जिंदगी में कभी इस बात का जिक्र नहीं होगा। बाबू, ये बात सच्ची है, सुनी तो मन्ने भी एक दो बार। फिर भी अनपढ़ तो सै ए। बोल बाबू। सही बात सै। भाभी, अनपढ़ यो कोनी, पढ़ा लिखा अनपढ़ मैं हूँ, जो अपना स्वार्थ में पागल हो रहा था और थारी चाल में मैं भी शामिल हो गया। जब इसके गेल रिश्ता होने लग रहा था, जबरदस्ती तू मेरे गेल करवाने लग रही थी। गलती तो अपनी है ना, और दोषी कौन ठहराया गया आखिरी में? यो गलत करया आपां ने। देवर। अक्षय, के करे भाई तू? यो ही होना था भाई पहले भी। ना भाई। ना भाई। संजोग थारे बने हैं, मेरे नहीं। हम तो जबरदस्ती पीछे पड़ रहे थे। और माफ कर दिए भाई मन्ने। मैं तुझे कल भी प्यार करता था, मैं तुझे अब भी प्यार करता हूँ। राम राम दोस्तों, आज हमने के दिखाया है भाई, देखो, कोई परिवार खातर कुछ भी करो, कितना ही कर लो, और इसा आदमी हो ना, या सदा होंदी आई, उसने बदनामी मिले ही मिले है। और हाँ, लेकिन भाई नू नहीं, वा बदनामी सदा खातर रहे। जो कहा करे ना, बड़े बूढ़े कहंदे आए, पाणी पादेड़ा ऊपर आया करे, तो सच्चाई स्यामी जरूर आओगी। और भाई, जो संजोग की बात है, वा तो भाई दिखे ही है। आदमी भाई पढ़े लिखे तै बड़ा कोनी होंदा, कर्मां तै बड़ा हो है। सच्चाई तो है या ही। बाकी हमने कहाणी में सब किमे दिखा दिया है, तो थम समझ गए होगे हम के दिखाणा चाहवैं थे। जय हरियाणा, जय भारत।